नाज़रीन असां हींअर मक़सूदो रिंद जेको आहे सो मौजूदु आहियूं जिते दर्ज़ी ईद लाइ पंहिंजा कपिड़ा ग्राहकनि लाइ सिबी रहिया आहिनि ऐं उन्हनि जो हिन ईद जे मौक़े ते छा चवणु आहे अचो त हिननि खां न्यूज़ वठूं। यार हींअर गुरबत जेका आहे जाम थी वई आहे, माण्हुनि जा कपिड़ा बि घटि पिया अचनि ऐं ॿियो त हर शइ महांगी थी वई आहे, गैस महांगो थी वियो आहे, बिजली हले कोन थी, काई वधाए छॾी आहे ऐं ढेरी बि हींअर 10 रुपया ढेरी थी वई आहे ऐं बुकरम जेको हूंदो 150 200 में हींअर 350 400 में पियो मीटर मिले। हर शइ में महांगाई थी वई आहे, ईद जो मज़ो कोन्हे। हाणे ॾिसूं अला मन हींअर गुरबत जे करे सिलाई बि घटि आहे ऐं पैसो बि घटि पियो मिले ऐं कपिड़ो बि कोन मिलियो आहे एतिरो असां मिड़े गुज़ारे लाइक़ु कमु कयूं पिया, कमु आहे ई कोन जहिड़ो कर ऐं वरितो बि कोन अथनि, एॾी गुरबत पखिड़िजी वई आहे। मिड़े 2-टे वॻा मिलिया आहिनि ईद जा, जो ठाहियूं पिया। ईद में घणा अॻु में ईद में घणा वॻा जेको सिबराईंदा हुआ माण्हू? अॻु जी ईद में असांखे 5-5 वॻा बि ॾींदा, 4-4 वॻा बि ॾींदा। हींअर हिकिड़ो बि हुन लाइ वॾो मुश्किल थी वियो आहे ऐं नथो मिले। घणनि त वरिता बि कोन्हनि, ग्राहक असांजा जेके पहुता बि न आहिनि असां वटि। मिड़े चंद माण्हुनि वरिता आहिनि कपिड़ा, तमामु ॿाड़ाई लॻी पई आहे। ईद ॾिसो भाई त का बि रश कोन्हे, महांगाई जे करे माण्हुनि जिते माण्हू 3-3 वॻा 4-4 वॻा वठंदा, हाणे हिकिड़ो वॻो माण्हू क़िस्मत सां वठे। जंहिं हिकिड़ो वॻो वरितो आहे त महांगाई सिलाई जे करे माण्हू खणण कोन आया आहिनि। ॾाढी महांगाई आहे, असांजी गुरबत वधी वई आहे, महांगाई खंडु चांहि अटो हर शइ महांगो थी वियो आहे। इन करे सिलाई महांगी थी आहे त लाज़मी माण्हू कपिड़ा वठणु छॾे ॾिना आहिनि। माण्हुनि एतिरा कपिड़ा हद न वरिता आहिनि जेतिरो हर साल माण्हू वठंदा। जिते माण्हू 5 जोड़ा वठंदा उन जा हिकिड़ो मस्तु क़िस्म थी वरितो आहे। कंहिं ॿारनि जा वरिता आहिनि, कंहिं ॿारनि जा वॻो ई कोन्हे वरितो। अॻे ईद में 3-3 4-4 वॻा मिलंदा हुआ माशाल्लाह, हींअर पुटी बि थी आहे। बहरहाल माशाल्लाह महांगाई जो दौर आहे, तमामु घणी महांगाई आहे। जेको अॻे असां 170-80 रुपया बुकरम वठंदा हुआसीं, उहो 400 रुपया मीटर बुकरम थी वियो आहे हींअर। ऐं माशाल्लाह तमामु घणी महांगाई थी वई आहे, ॾाढो माण्हू वीचारा आटे में हिन में परेशान आहिनि। तमामु घणी महांगाई आहे। हिन हिकिड़ो जोड़ो मस वरितो आहे, सो भला करे सिलाई ॾियनि। ॾाढी महांगाई आहे, महांगाई परेशान करे छॾियो आहे। माण्हू वीचारा हाणे पेट गुज़र जी कनि या कपिड़े लटे जी कनि। मक़सूदु रिंदे दर्जन जा न्यूज़ ॿुधा उन्हनि जो चवणु आहे त अॻु में 5 माण्हू वॻा ॾींदा हुआ, हिन भेरे जेको महांगाई सबबु असांखे हिकु वॻो बि मुश्किल सां मिली रहियो आहे। कैमरा टीम सां गॾु ख़ैर मोहम्मद रिंद, मक़सूदो रिंद।